राम राम भाई और बहनों, देखो आज है शीतला सप्तमी और वीडियो मैं शीतला सप्तमी रो लियो, लेकिन अपलोड करनो भूल गई सा। तो देखो मैं 2 दिन बाद अपलोड करे रही हूँ, लेकिन देखो पूरो वीडियो देखजो, चैनल लाइक करजो, सब्सक्राइब करजो और चैनल ने आगे आगे जरूर शेयर करजो सा। तो देखो ये दिन मैं देखो शीतला सप्तमी दिन बढ़िया जेड़ा कपड़ा पहरन पूजा री तैयारी कर ली। और देखो अबे हमें निरख री हूँ, ओहो मारो मुकड़ो चांद रो टुकड़ो देखो देखो सा। और हमें आ गई हूँ परेंडे रे मोय पूजा करण वास्ते। तो देखो अपणे राजस्थान में कई हिस्सों रे मोय शीतला माता री पूजा हुवे, अर्चना हुवे और मेला भी भरीजे। और ये दिन लोग आपा आपरे घरे मोय ठंडो भोजन जीमे है सा। ठंडो भोजन देखो रात रो बनाया करे और सुबह जीमिया करे। कोई एक दिन जीमे, कोई 2 दिन जीमे। देखो अपणे चैत्र महीनो स्टार्ट वे, यानी फागण महीनो खत्म वे, चैत्र महीनो जो अंधारो पख आवे, तो ईरे मोय देखो छठ हातम आवे, उ दिन माताजी री पूजा वे है। और देखो माताजी री पूजा हाथे वे, उने अलावा माताजी रा मेला भी भरीजे है सा। तो देखो मैं भी ये दिन ठंडो भोजन बनायो और ज्यादातर लोग अगतो भी राख्या करे, जो चोरणी है, कोई आटो पिसावणो है, तो कपड़ा धोणा है, माथा धोणा है, जो नी करया करे है। तो 7 दिन अगतो राखे, कोई 2 दिन अगतो राखे, कोई 10 दिन अगतो राखे, जको आप आपरे हिसाबू ज्यों राखे ज्यों अगतो राख्या करे। तो आप लोग भी देखो के के गाँव देखे रिया, के के शहर वीडियो देखे रिया, कमेंट में जरूर लिखजो जय शीतला माता। और गाँव रो नाम, मने भी ठा पड़े कि मारो वीडियो कित्ती कित्ती तक जावे है सा। तो देखो मैं माताजी री पूजा कर ली है। पूजा रे हाथे हाथे माताजी ने देखो बढ़िया जेड़ा तैयार कर दिया, कपड़ा पहरा दिया, टीकी टमका कर दिया माताजी रे। और पछे बढ़िया जेड़ो भोजन जिमा दियो माताजी टीकी टमका कर। ईरे अलावा देखो अपने राजस्थान जो कल्चर है उने बढ़ावो देणो चाहिए। अपणे जणे जणे तीज त्योहार बीजा आवे तो वो त्योहारों ने अपणे वीडियो में कैप्चर कर और आगे आगे शेयर करना चाहिए, ताकि अपणे आवण वाली पीढ़ी वे तो वणों ने भी मतलब ध्यान रहे कि इयो पूजा हुवे, इयो अर्चना हुवे, देखे आगे तो ठा रहे के हाँ भाई अपणे ओ त्योहार आवे तो और ओ इयो पूजा हुवे, अपणे आगे वाली पीढ़ी भी इयो करती तो अपे इयो करो, क्योंकि देखो समय समय माथे अपणे जो तीज त्योहार है जो थोड़ा थोड़ा लुप्त होण ढूक गया, तो अपणे लुप्त होण नी देणा, वो ज्यादा उजागर कर और ज्यादा अच्छा बढ़ाना है। तो देखो ये दिन माताजी री पूजा रे मां देखो माताजी ने कपड़ा बीजा पहरा करे, ठंडो भोजन जिमाया करे। देखो ठंडे भोजन रे मां देखो चावल है, दही है, कूलर है, ठंडो पानी है, रोटी है ठंडी, तो हर चीज ठंडी जिमाया करे माताजी ने। और अपो खुद भी ठंडो भोजन करया करो, अपो टाबरो रे, अपो गायो भैंयो रे, अपो खेत खलियान में सुख शांति प्रदान वे और परिवार में सुख शांति वे और ऊपर गांव में पूरे देश रे में सुख शांति वे, एड़ी अपे माताजी हूँ कामना करो सा। तो देखो माताजी हूँ मैं भी अरदास कर रही हूँ कि हमारे पूरे परिवार, पूरे गांव में, पूरे देश रे में सुख शांति वे, अच्छा अच्छा व्यापार वे, अच्छो अच्छो खेत खलियान वे और अच्छा टाबरन माथे कृपा राखो। जय शीतला माता। उर बाद रे मोय देखो माताजी रे दर्शन कर लो, माताजी रे दर्शन कर अन पछे देखो मैं गली रे मोय लुगायो अपरी जको बाता जो कथा हुणे, वा कथा हुणन वास्ते गी परी, कथा हुणन पछे मैं वटे दो चार भजन करिया, भजन कर परान पछे मैं पाछी घरे आयगी सा। तो आप लोग भी देखो पूरो वीडियो देखजो, जय शीतला माता जरूर लिखजो। चैनल ने सब्सक्राइब नी करियो वे तो जरूर करजो सा, थोड़ो मारे चैनल ने आगे बढ़ावण नी कोशिश करजो, क्यों जनता ही जनाधर है और जनता रे बिगर तो अपरो चैनल बिल्कुल नी है। जय शीतला माता।